कैसे सब स्वस्थ, अच्छा, बढ़िया हो, और सब कोई ला दिल से प्रणाम। तो संगवारी हो, हमन अभी जात हन, भैया आही झिन सन्नाटा जी, हमर सीजी एसके कॉमेडी, एसके कॉमेडी सन्नाटा जो आहे भी, अभी जाबो घूमे। जो भिलाई के भाई आहे ना, वो बोलत रहिस के रतनपुर घूमे जाबो, देखे नहीं हन कि तभी हम जात हन सब कोई, तीनों ही जाबो, सब कोई नहीं जान, भैया जाही, भाई जाही, मैं। तो चला फिर संगवारी हो, चलत हन कहाँ कहाँ लेगत हे। भैया तो बोलत रहिस खूंटाघाट जाबो, काहे के टाइम हो गई के। जेतके टाइम वीडियो होथे, तेतके टाइम आ, आ। करत हे। चला फिर संगवारी, आप मन लेके चलत हन, फिर खाना पीना तो खाए हन, तब भी भूख लगत हे, कैसे करिए। चला फिर चलत हन। आप मन देख सकत हे, दे हमारे एसके कॉमेडी सन्नाटा भैया जी आहे, अभी लगात हे। चलत हे। एकर मेकअप चलत हे। आज खूंटाघाट में नाचना है थोर थोर। हाँ, नाचना है। हाँ। और नाच अकेला तो मैं नहीं नाचा जानता, एक नचैया भी आहे। हाँ। बिल्कुल नचैया। देखत रहिहा। देखत रहिहा। हमन देखत नहीं रहिगा, हमन देखाबो तभी देखिगा। तेरे सब तैयार हो गए हैं। अब जाबो ये भी। वो मोबाइल ला पकड़े हैं ना, हाँ पकड़े हैं। थोड़ा गोरिया ले। देख सकते हो, थोकन गोरिया लो कहत हे। ये जाबो फिर आबो भी करता है। टाइम हो गया संगवारी हो आज। कभी खाना खा लेन गा? नहीं, नहीं। हैं? खा के नहीं। खा लेन गा? मेछा रतिस तऊ, मेछो तो नहीं हो दे। देखा आपने लापरवाही का नतीजा है। दो रंग है। सोच हो जाए, वैसने मोरो हो जाथे सोच। एला का चल खाना खा लेन भैया। हैं? खा के आ गए हुआ। चल खा लेन त थोकन। अभीचे खा के हम कहाँ खाऊं? अब अतका बेर कहे मैं कहूँ चाय बना रही तो पी सकत हैं। हाँ, चाय बनवा देते हैं। हाँ। चलो संगवारी घूमे बर जाबो। ए, जात हन, चलो फिर। जात हन माँ। जाओ। पत्ता धनिया या मिर्चा पताल ले लेबो, का लेबे कुंदरू करेला हे। टमाटर भी 100 रुपये किलो हो गई। फोटू हराए हन, तो फोटू जाथे बाजार। तो फिर संगवारी हो चलथन, काहे पानी बादर के दिन जाना, तो घाम होत नहीं, घाम अभी करे नहीं है। तो सावन के बाद मार तो खा। अउ गाड़ी वो दे हवय, देख सकत हा आप मन। अब जाबो संगवारी हो, कैसे करिहा। ये तो बहुत लेट में आइसे ना, 10 बजे, 8-9 बजे को ये बता। 11 बज गए, 11 से 12:30। अभी चला फिर संगवारी हो, चल। जाना था मैं दिन भर शूटिंग, शूटिंग, शूटिंग। अब आज मोर वीडियो एडिटिंग चलत रहे, ढोल ढोल वाला दिन शूटिंग करे हैं। हाँ। अगले वीडियो में व्लॉग डाले हैं, छोटू भाई है, देखे अच्छा। अब का करबे, ओहू के देखे ल परथे। सब ला देखे ल परथे। छोकरा मन के देखे ल परथे। तो चला फिर संगवारी हो, चलथन, फिर हम मिलब। छोटू भाई गाड़ी चला है मोर। तहीं से चला। चल, चल, चल। अरे ये देख सकत हा आप मन, शारदा। मोना जी तैयार हो गए, ये जाते घूमे हमर संग है ना, और शर्मा गए है, अब भागत हे दे, अम्मा खड़ी हे दे, देखा चेहरा देखा, हाय कर दे, हाय कर देना। देख सकत अच्छा छपरी, छपरी राइडर हे जाना। दाद रे, ओ my God, ये सुंदर भाई, my God, क्यों कर रहे हैं? तो चला फिर चलथन संगवारी हो, जाए कहाँ जाबो? खूंटाघाट जाबो, कहाँ जाबो बता? खूंटाघाट देखता है, पहले ही इस्तेमाल करो, फिर भी सांस पहले की इस्तेमाल ही कर जाने। तो चला फिर चलथन संगवारी हो, आप मन देख सकत हा, हमन यहाँ है जाना, ये गाँव के नाथ नहीं जाना, लेकिन घूमे जरूर आए हन हमन। तो आप मन देख सकत हा नज़ारा का, बहुत ही अच्छा नज़ारा है, बहुत सुंदर नज़ारा। तभी जाबो संगवारी हो हमन अभी, अउ जाबो महामाया जाबो, अभी जाना अभी गए नहीं हन, काहे के बादर पानी बहुत करत हे। अपन देख सकत नज़ारा का, बहुत ही अच्छा नज़ारा है। अंधियार आथे, कैसे करिहा। और हमर संगवारी मन बैठे हे, एती मस्त पहाड़े पहाड़ हे जाना, आए हन तेती आज एक नंबर। और पानी गिरे ला संगवारी हो शुरू हो गए। चला फिर चलथन संगवारी हो महामाया मंदिर, फिर वीडियो बनाएंगे। आप मन देख सकत हे, मन अभी इंस्टाग्राम में रील बनात रही जाना, तो महू आज तो हमर घर में कुकरी बनत हे। कौन कहत हे? मैं। ए, हाँ, बनत हे, कहा कुकरी बनत हे जाना। देख सकत ही मन का बैठे अपन नज़ारा देखा, देख सकत ह अपन नज़ारा। तो संगवारी, यहाँ घूमे बर बहुत ही अच्छा जगह है। अउ ऊपर में अपन चढ़ के सीधा ऊपर पहाड़ के नज़ारा देखात हे फिर अपन ला संगवारी हो। चला, एमा माया जाबो जाना। ओ ना, ये तो ऊपर ऊपर हे गा, मैं चघे सकूँ नहीं गा। दादा, फिर आगे जाई। तो संगवारी, यहाँ घूमे के जगह ना बहुत ही अच्छा, बहुत सुंदर जगह है। अब यहाँ ना अपन अपन समझ सकत हा आप मन, घुमा के लायक बहुत ही बढ़िया जगह है। डोंगा में ढील दे जा, झिला जा कीजिए, तो अपन नज़ारा देख सकत हा। मैं चघे ना, देख सकत हा, कति बेंदरी मन ओदे बैठे हे। तो अपन नज़ारा देख सकत, डांस करत हुमन। तो संगवारी, अभी जाबो हमन महामाया, और काहे बादर पानी के दिन हे ना, करवा गिरही त फिर निपट जाबो हमन। चला फिर चलथन संगवारी हो। देख सकत नज़ारा बहुत ही अच्छा हरा भरा। और जेन टूरी ल देखबे साल, जेन टूरी ल देखबे खाली रील, रील। और टूरा मन इंस्टाग्राम में बनाही, टूरा मन के एको ठी लाइक नहीं दे, टूरी मन थोकन मटक दी ना, तहाँ जा दे फिर ओकर लाइक ल। बात तो सही है। बहुत ज्यादा लाइक, 15,000, 20,000। और इसने हमन बनाबो रील, 10 लाइक, 20 लाइक जाथे। और टूरी मन थोकन रेंग दी ना, का देख के टूरी मन ला लाइक देथे, भगवान ही जाने। तो संगवारी हो, देख सकत हा, बहुत अच्छा जगह है यहाँ घूमे के, और नज़ारा देख सकत हा आप मन। चला फिर संगवारी हो, चलथन महामाया में वीडियो बनाबो फिर। संगवारी हो, ए दीदी मन हाय कर दे, तो हाय कर दे। हाय कर दे नोनी। हाय कर ना बाबू। वीडियो बना। हाय कर ना नोनी, हाय। ऐसे, ऐसे से हिला दे, हाँ। कौन जगह मारी बीछी की दी? हाय कर दे नोनी, हाय। वो सब दीदी मन आथे, देख सकत हा अपन घूमे के ना। ए, पकड़ तो, लेस निकाल के पकड़ ना, नहीं पर। तो अपन देख सकत हे, सब दीदी मन आथे घूमे जाना। तो आप मन भी सबको यहाँ परिवार ला लेके। कहाँ कहाँ ले आवत हो? कहाँ कहाँ ले आथे दीदी? अच्छा, सीपत के गुड़ी के आ? तो मैं कर्मा के हूँ। कुली, बिटकुली। हाँ। देख सक सब्बे कोई दाई, दाई पारा की दाई। खुश रही की दे दाई, हाँ, चिरौंजी रही कहा थे जाने। देख सका दीदी, सब दीदी मन ना, एमन थरहा लगा के ढल जात का है दाई? पाला की दाई? पाला की दाई? क्या सोच है रे तेरी, मानना पड़ेगा। पाला की दाई? दाई पाला की दाई? आनंद रह, खुशी रह बेटा। तो संगवारी हो जाना, हमन ना घूम के आ गए हन। अब जात हन महामाया जाबो। महामाया नहीं, महामाया कैंसिल हो गए। नहीं हो, कुछ कैंसिल सेंसिल नहीं है। नहीं, नहीं, बनते जाने। नहीं जाबो, मतलब जाबो भाई। आज छुट्टी मार ले, जरूरी नहीं है। वीडियो अपलोड करना है आज। ये दे भाई, और रात के कल 12 बजे। मैं नहीं, जे यहाँ ते ना करिए। पानी भेल हुआ। खाबे? उधार खाता हूँ भाई, दूसरे का। उधार खाथन हमन जाना। गर्मी के दिन में यार, ये भी तबीयत खराब हो जाए। देख सकत हमन नजारा, बहुत ही अच्छा नजारा है जाना। और अब हम जात हन, महामाया जाबो संगवारी, आप मन ला बोले यहाँ कि वीडियो चाहे कि नहीं बनही ना, देख सकत नजारा, बहुत ही सुंदर नजारा है, आप मन देख सकत हा। अरे भैया। बाप रे, वहाँ का देखना नजारा दी। अरे बाप रे, वहाँ का नजारा देखो रे बाबा रे बाबा। बहुत ही अच्छा। तो आप मन देख सकत ह संगवारी हो, हमन आयन खूंटाघाट, हबीबी कंटू खूंटाघाट। आप देख सकत नजारा, ई मन अभी कान वाक लेथे दे। का ते पहिनबे का भैया? भैया, ते पहिनबे का गा? देख सकत संगवारी हो, बनत कने खर नहीं पहिनो ना, इसना में है। लोग इसना मन अच्छे हे, दिहुन बढ़िया बढ़िया हे, देखा। ये में मोटा मोटा, लेकिन एकर इज्जत में निकल जाथे ना। ज्यादा खड़ा हो गया। देख सकत हा मन, इमन ना लेत हवय दे। अउ आज ज्यादा भीड़ नहीं जाना संगवारी हो। ये दे, रतनपुर जाबो कथे संगवारी, तेन कैंसिल हो गे, काहे के शूटिंग में जात हे ना भैया अभी, तो अपन देख सकत हे दे। तो बहुत ही सुंदर नजारा संगवारी हो, अपन ना खूंटाघाट जरूर आहा एक बार घूमे ला। तो अपन देख सकत हे दे, ज्यादा, बहुत ज्यादा घाम लगत हे, घाम। इधर चंदा दिखत तो नहीं है। हाँ, देख सकत हो संगवारी हो, बहुत ही अच्छा नज़ारा है। आप मन देख सकत हो, चंदा मामा दिखात हे, जूम कर, जूम कर, जूम कर। देख सकत हो संगवारी हो, बहुत ही ज्यादा घाट के नज़ारा। इहाँ संगवारी हो, 22 गांव ना, मतलब 22 गांव पूर गे, मतलब सियान बताथे, मैं नहीं जानव, मैं लइका हूँ। तो इहाँ 22 गांव ला निकाले के बाद ये जो बने हे, देख सकत हा आप मन, बहुत बड़े ये ह तालाब हे, जाना। तो देख सकत हा आप मन, ऊपर म मंदिर तक हे, मंदिर में चघे नहीं हे ना, वो ना, दे मेर एक किनारा हे ना संगवारी, दे मेर मंगरा निकले रही, जाना, मंगरा वो निकलथे, अउ उधर निकलथे बहुत जगह, जब पूरा भर जाथे त ना निकले निकले रहिथे, जाना। ऐसे भी मैं कोई तो जाए नहीं संगवारी हो, मंगरा हुआ है तो ले लाल थी कोनो मन ला। त तुमन ले डार अपन अपन कान बा। ए, देहू भैया पहिने का कान के? तो आप मन देख सकत हे दे, लीस इमन। बहुत बहुत ज्यादा घाम हे संगवारी हो, बहुत ज्यादा लकलकात हे घाम ह। खुद स्टोर है, शीशा लगे वाला, शटर वाला, 30 रुपया, 25 रुपया बेचथन ओला घर। ये गलत नहीं बेचो भाई। 10 रुपया ना, कोई नहीं जाएगा। का होगे? हाँ, तो देख सकत हन, 10-10 रुपये बढ़ाई होत हे। अब बताओ भला, एमन बैठे रहिथे बेचारा 10 रुपये बा घाम म, कैसे करिहा संगवारी हो, दे दे करा। आप मन देख सकत हा भाई मन, उही मन लीस हे भाई। त संगवारी हो, आहा, आप मन ल लेके आहूँ मैं। देख सकत हव। हाँ, देख सकत संगवारी हो। भाई, हमरे भाई। तो संगवारी हो, अपन देख सकत हव नजारा। तू न बिल नहीं ले का मन? तुमन 10-10 रुपया बेइज्जत करथे, बेचारा मन घाम म बैठे हे, देख सकत हव। बात तो सही है। तो हमू गरीब आदमी तो दुख से समझथन संगवारी हो, जाना 10-10 रुपया आदमी बैठे थे, 5 रुपया, 10 रुपया बा। अई मन तो महिला, ये डौकी मन ले ज्यादा तुमन छाटा था का? मैं तो कुछ नहीं ले। मैं तो निकतेच नहीं हब। ये तो डौकी मन ले ज्यादा छाटा थे, तेका देखा थस। तो आप मन देख सकत, बहुत ही सुंदर नजारा है, अउ आप मन जरूर आहा संगवारी हो। चला फिर चलथन। ए, वो फुग्गा नहीं लेते भैया। फुग्गा? वो दो वाला, वो फूला वाला। ए, फुग्गा नहीं फूले वो। फूलते। हाँ, कतका मिलथे गा? दे दे ना एक ठी फुग्गा फूलो जाबो। हाँ, ये तो मैं देता हूँ। नीला कलर, कौन सा कलर है? कोनो ले ले। चला फिर संगवारी, आप मन देख सक, बहुत टाइम है आज, एक में हमर वीडियो बन के संगवारी हो, कुछ गलती माफ कर देहा। नहीं। काहे कि आज रतनपुर महामाया मंदिर जा नहीं सके, कुछ दिन के बाद जावत आप मन ला फिर वीडियो बना के देखाव संगवारी हो। देख सकत है मंदिर। चला फिर संगवारी हो, फिर घर जाबो, अब फिर वीडियो बनाबो। बंटी भाई। देख सकत संगवारी हो, बहुत ज्यादा भीड़ होथे जाना। अभी मन ना नहीं जाना कहाँ के मन हा, ये मन मराठी के काय, नहीं जाना कहाँ के। त रेगिस्तान के नहीं जाना, पथरा के धन रेती के। अभी मजा आएगा ना भिड़ू। कहाँ के नहीं जाना है। तो देख दीदी, हाँ कर दे दीदी, हाँ कर दे इसे। हाँ। मने चाट गुपचुप खा ले मना का, तुम्हारे पर दुकान लगा है, तुम ही मन भात खात रखो। ये दे, चाट गुपचुप खा लेवा कहथे जाना। खाही पी के दुकान लगा है। हाँ, नहीं। भाई हो। आज भीड़ नहीं है दीदी, संडे के रहिथे ज्यादा भीड़, तो मस्त। संडे के ज्यादा रखे भाई, भाई के बाकी दिन तो भाई जोहत रहथन तुमन ला, तभो नहीं खावा। हम तो खाए हैं, बता दी, खाए हैं, खाए। खाथो बे। तो कै प्लेट खाए हैं? तो संगवारी देख सकत ही मन कहाँ के नहीं पता, अभी हो दवा आथे भी बहुत ज्यादा भीड़ मन नौ दे, दे मन है रेगिस्तान के जाना। एकर भाषा कोड़ोंग सोड़ोंग एंडे पोंडे दीदी मन। जात हे दे। देख सकत हन कहाँ के कहाँ कहाँ आथे हमर छत्तीसगढ़ घूमे हमर, लेकिन एकर भाषा के नहीं समझन, लेकिन इमन हमर भाषा के समझ जाथे जाना संगवारी हो। देख सकत हो, बस वाले नइ चलिस, घूम के मन सब रेगिस्तान के मन दीवन हा। चलो फिर संगवारी हो, घर जावत वीडियो बनाबो। अब ये दीदी बैठ गे, ठलहा हे ना दीदी, तेकर सेती। अब वहाँ ना आदर्श चाट सेंटर में ही खास संगवारी हो, देख सकत हो, खूंटाघाट आहा त आप मन देख सकत हे दे। ओ दे वाटर सेंटर मोड कोंडो कोंडो करा कहाँ का कहा संगवारी हो, मैं नहीं समझा जाना। हमरो का लइका मन बिजी रथे ना, ओला देखे बर, सब पता। चलो फिर संगवारी हो, संगवारी हो, मैं ना उहाँ लान खूंटाघाट ले ना, मोर हाल बेहाल हो जाना, पगला भाई हमर से दिखा दादा। हाँसथे देख नहीं मन हाँसत हे पगला भाई, देख सकत हे। बड़े अम्मा कुछ बोलबे? आ जाना संगवारी हो, मैं ना बाजार वो नहीं है, टाइम हो गइस, थोड़ा के संगवारी ना। खाई नहीं ले से छोटू घर अकेला अकेला खा के आ गइस। देखा मोर हालत, बइहा मन ले त बइहा मन अच्छा दिखथे। जाते तो कोनो ती, कोनो ला संगी बनाही। खाइयो नहीं लावे हमर देवर ह, हमर बर। पैसा देहे तोर बहिनी के डउका कहा। मजा आया। और मैं ये जो मजा है, हिंदुस्तान के हर व्यक्ति को देना चाहता हूँ। हाँ, मोर बहिनी के डउका, तेकरे सेती तो कहा ना। तोर बहिनी रहतिस त लेके आते हो कहते हैं, एकर बात, एकर बहिनी के बाटल तेहू मन ला दे, दे दे तोर बहिनी मन ला, कि देख ना संगवारी हो। हाँ, संगवारी। हाँ, तोर बहिनी आही ना, त भलुस रोज रात खाई लाग दे करिहा तोला। हाँ। अरे अम्मा हे, अरे डांसर हे हमर। काला? त वीडियो थोड़ी बनाए हमन, खूंटाघाट में रील बनात रहे। मोर लेके से वो खाए बर नहीं पूछे, कैसन खाई सब। ए, कैसन खाई सब, ना पूछी खाई, नहीं पूछी भड़ुआ। सही है। पूछे जाना संगवारी, बहुत जाथे है। अलकरहा आदमी। देख सकत हे मन का। कहाँ कइसे माला वो नहीं पहिने, कइसे दिखत तो नरी है वो। मत देखा है। का हो जाती? ये तो सास बहू के मया का कइसे तो पथे है। बड़की बा, no, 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 no. काखर बेटा? ये है। दुर्ग भिलाई ला है। हाँ। बहुत दूर है। बहुत दूर है। डांसर हे गा, डांस करथे। हाँ। ना, हाँ, कोया बहिन बेटा हुआ होही कहाँ तक? हाँ, बहिन बेटा चे, बड़े बहिन बेटा। बहिन बेटा चे। तो संगवारी हो, चला अब यहाँ जाना, नहावा कहा जात, हाँ। अउ ना ठीक ले दिखत भैया, पगला मन सी, माँ कसम ठीक दिख रहे, मोर चुंदी कटवा तो पगला मन सी दिखत। मोर बहिनी मन कोनो तो बहिनी मन ना जल्दी सेटिंग हो जाही, जल्दी इसमें देखी तो। तो तैयार होथा था, डउका सही लगथा ना। तो जल्दी सेटिंग हो जाही, सही बात ही, सही, सही बात। कौन है? कौन? सुमन है? बात कराबे तो। हाँ। बात कराए, फिर चल ले, बताओ ले हो। बताओ बड़े माँ। हाँ। चल देखना जाना। तो देख सकत हस, अम्मा माछी हगारत बैठे हे, का बूता एकर घर में खवाए सुताई, कुछ बूता काम तो करना नहीं है। खुश हो गई रे। का बूता खवाई हो गई। त खेत ले आ गया ना। हैं? त संगवारी हो, हमन खा पी के आ गए खूंटाघाट ले। भैया पगला मन से दिखत संगवारी हो, हमन देख सकत हन, हमन घर भर के सब बैठे। ई मन हरे सब कोई, देख घुनघुट्टी है, वो फाफा है, ए छिपकली टूरा है। मैं तो पिटपिटिया। त संगवारी हो, फिर चला चलथन, काहे के ना एकदम तबीयत खराब। का साग हे भाभी? कुंदरू आलू। कुंदरू, रोज कुंदरू आलू, कुंदरू आलू, कुंदरू आलू। सुबह मुनगा आलू, या ना डोड़का। हाँ, डोड़का बनाबे। अम्मा जगना। संगवारी देख सकत हे। त संगवारी हो, चला आज के ब्लॉग ला ना एतके में खतम करत हन, काहे के बइहा पगला मन से दिखत त अब कल सुबह बना जाना, हाँ? ओकर संग बना कर, ओ परदेसनी का, नहीं, अभी आ रही का? अरे यार, डोकरी आ रही थी तो वीडियो बना रही थी। तो संगवारी हो, आज के ब्लॉग इतनी ही, अगले ब्लॉग में मिलबो। तो वीडियो पसंद आई संगवारी हो, लाइक करिहो, सब्सक्राइब करिहो, ज्यादा से ज्यादा मोर चैनल ला ना शेयर कर दिहा, तो काहे जल्दी आगे बढ़ू जाना संगवारी। देखत हमर खचवा हे पूरा अंगना पचपचा गे हे। हाँसत तुन भड़ुआ होवा, मत हाँसे कर। बताओ, हा, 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 का राथे तुम मुंह छपा के। चला। फिर संगवारी हो, अगले ब्लॉग में मिलबो जाना। बाय संगवारी हो, अउ गुड नाइट। बिहन्ना नहीं देख सकत, चांद हे एक नंबर दिखत संगवारी हो, दिखा वो देखत हे, मस्त दिखत चांद हे। गुड आफ्टरनून तोर बाबू के यहाँ, गुड आफ्टरनून। उनके यहाँ। ये दोपहर है अभी, शाम हो गए, तेन गुड आफ्टरनून को। अच्छा गोठ शाम कन का कहिथे? 1 बजे कहिथे गुड आफ्टरनून, अउ शाम के का कहिथे? गुड इवनिंग कहिथे। हाँ, तो ते बढ़िया बोला। नहीं बोला, मैं रात से सोहूँ नहीं, अभी वीडियो खतम नहीं करबो का? वहाँ दे। वहाँ दे, यहाँ दे करत हस तहूँ ह। इमन हाँसे अति ये जात हस सीधे त। मोर बोलो रात में आना। त संगवारी हो, चलो फिर बाय।